सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार कहलन कि प्रबोधन में सभे विधायक बिपाट गया जी में जरूर से जरूर होथन शामिल। बिहार में 1 करोड़ राशन कार्ड फिर से बनावल जाए। महाराष्ट्र में इतना बाढ़ आयल कि एगो गैस गोदाम से कितने गैस सिलेंडर पानी में बह गए। बिहार के सभे अस्पताल में लगावल जाए सोलर सिस्टम। ऋषि कुंड पर संकट गहरा गए। सप्त ऋषि कुंड के धारा एकदम से हो गए है पातर। राम मंदिर चंदा चोरी के पैसा चोर लोग अपन रिश्तेदार के नाम शेयर खरीदलन। नीट पुनर्परीक्षा फर्जीवाड़ा मामला में गैंग के 30 गो आरोपी से गहन पूछताछ कैल जा रहा है। सीवान के एक्साइज इंस्पेक्टर अंकेश कुमार गोंड के 5 ठिकाना पर छापा मारल गेल, जहां से करोड़ों के बेनामी संपत्ति बरामद कैल गेल है। खामनोई के आखिरकार अंतिम विदाई दे देवल गेल। ई अवसर पर बड़ी संख्या में लोग लेलन भाग। ऑस्ट्रेलिया से यूरेनियम खरीदत भारत। रूसी तेल रिफाइनरी पर यूक्रेन कैलक है हमला। लेखिका जिन कैरोल के 98 लाख डॉलर देतन ट्रंप। कनाडा में पहिल एआई डेटा सेंटर बनावल गेल। गलत दिशा से आबित ट्रक से डोभी रोड में टकरा गेल एगो कार। 4 युवक जिंदा जर गेलन। चोर रेलवे के ओवरलोड वायर काट लेल, जेकरा चलते पटना गया रेल खंड 3 घंटा लेल रहल बाधित। कल बिपाट गया में ऐतन उपराष्ट्रपति, जेकरा चलते ट्रैफिक रहत डाइवर्ट। हाँ, अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में हर 9वां गोल के में 1 गोल इंजीनियरी टाइम में होलक है। फीफा विश्व कप के फाइनल में मैडोना और शकीरा बिखेरतन अपन जलवा। मैच के बाद परिणाम कोई हालत में न बदला जा सका है। अंडर 19 क्रिकेट में श्रीलंका भारत के 2-1 से सीरीज हरा के जीत लेलक। इंग्लैंड भारत के T20 के चौथा मैच में 9 विकेट से हरा दिलक और सीरीज में 3-0 के बढ़त ले लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि एक दिन के देरी से ही सही मानसून देश भर में आ गए। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।